এইটা কোন আগে কোন এটা হলা ফুল মানে ফ্লাওয়ার হলা এটা কোন রঙ পিঙ্ক মানে কোন পিঙ্ক ফ্লাওয়ার আমি পিঙ্ক ফ্লাওয়ার এর মালা করলে এইটা হলা এমতি হলা এইটা কোন রঙ লাল কো কোন কইবা রেড রেड फ्लावर अब गोटे रेड फ्लावर दबा कौन पे दबा मारो सुंदर लगे हैं पॉज कर दे एबे हेई गला एबे कोन करबा सुतारू छुंची को काढी दबा तापरे एबे हेई गला मारो अब केमते सजेबा दिवाली रे सजेबो घरे आउ केबे केबे सजेबो एटा केमती गंठी करी दबो करि परिबो समस्त करि परिबो हां ठीक कम कीड़ा कीड़ा को कहती पोको कहती हला केन कीड़ा एटा किरे पिले